ताली बजा के दू घाव भजन करो, तहन सुंदर कथा सुनो। सब लगाना हे ताली ला, बजाना हे घेरी बेरी कहाथों, ढेरियाना नहीं हे। अगर राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। सबो झन जोर से गाथे का? तुहीच मन बताओ, नी गाथे। जोर से गाना हे, तब तो सत्संग में आनंद आही। दू झन झगरा होही नहीं, ये करा। बाप पारस नहीं, माइक नहीं लागे। अब राम कथा भजन करे बर भगवान आवाज दे हे तेला दबाथा। कतको झन तो ठगत रथे। एती ल देखबे भजन के। अब कइसे कर? एक्टिंग नहीं करना हे। भजत हस तेला सही के भज। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। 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 काबर? ये नाम लगाना काबर जरूरी हे? भगवान के नाम लगाना काबर जरूरी हे? ओला भजे बिना नी तरस। लिखा पढ़ी ले ले, बोलो बजरंग बली की। जय हो। आप मंदिर रोज जाओ अउ मूर्ति के दर्शन करके आओ अउ राम नाम मत गाओ, नी तरस। ते मंदिर रोज जा अउ मूर्ति के दर्शन रोज कर, लेकिन राम के नाम ल नी गाबे, त भवसागर से पार नी जा। रामायण में एको जगह नहीं लिखा हे, मंदिर जाने से तरोगे, मूर्ति के दर्शन करने से तरोगे। एमे का लिखा? राम कलजुग केवल नाम आधारा, राम हो सिया राम। कलजुग केवल नाम आधारा, राम हो सिया राम। सुमरि सुमरि नर उतरहि पारा, राम हो सिया राम। सुमरि सुमरि नर उतरहि पारा, राम हो सिया राम। बोलो शंकर भगवान की जय हो। अच्छा, कोनो ल बुखार हे, मान लो तोला बुखार हे, मान लो तोला, तोला, मतलब तोला च नी कहत हों, कोनो ला बुखार हे, त दवाई ला धुरिहा ल देखा, ओकर बुखार उतरही का? वो दवाई जब तक नहीं खाही, ओकर शरीर के बुखार नहीं उतरही। जब तक राम के नाम के भजन नहीं गाबे, तोर मन के मैल नहीं आय, नहीं धोवाय। राम नाम मणि दीप धरु कथे, ओकरे सेती गोस्वामी। अच्छा बताओ, तुहर मन के काम सुबह शाम घर के जतन करना हे, हे ना? घर गृहस्थी के सिरोधार तुमन हरो, माता मन। त सांझ किन दिया बारथो, दिया बारथो। त दिया ल कई झन मुहाटी कर तक निकालथे। सांझ किन दिया बार के मुहाटी के चांवरा मेन दरवाजा कर वो, अइसे मढ़ा। त दिया ल मढ़ाथस बार के, त अंजोर ह कती जाथे? दिया के अंजोर कती जाथे? अई कती जाथे? आघू तहन नी जाथे। बारथस त बत्ती बरत हे, त अंजोर कती जाथे? आगे। अउ दिया के पीछे? अंधियार। दिया के पीछे हे? अंधियार। लेकिन राम नाम अइसे दिया हे। राम नाम मणि दीप धरु जीह देह हृ द्वार। ये शरीर के मुहाटी कते हे? ये द्वार। एकर राम नाम के दिया बार दे, तोर भीतरी तक अंजोर हो जाही अउ तोर बाहरी तक अंजोर हो जाही। अब ये दिया ल बारे बिना ते कतको जतन कर, ते भवसागर से पार नहीं जा। कोई रास्ता नहीं हे। तो दू ठन रास्ता, राम भजन अउ रामायण दोई। लेकिन रामायण कठिन हे, रोज के रामायण पढ़े ल ते नहीं सकस। सकबे? काला सकबे रामायण पढ़े ते रोज के? धंधा रे, व्यापार रे, रोजी रे, रोजगार रे, लोग रे, लइका रे, दुकान रे, पानी रे, नौकरी रे, चाकरी रे। सुत के उठबे उत्ते धुर। एको दाना टाइम नहीं मिले दीदी, मोला 10 के बजत ले, हाँ, बाबू बर टिफिन बनाथों, ओकर पापा बर टिफिन जोरथों, अइसे करथों, अइसे करथों। उसरही? नहीं उसरही। सरल काय? राम भजन। ओकरे सेती, अरे दिन भर घर में नहीं गात, नहीं गात, अइसने सत्संग में आ जाता, त दिल खोल के दो बार गा दे। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। भवसागर से पार जाए बर ज्यादा हलपट्टा होय जरूरत नहीं। थोड़ा से जतन करो, लेकिन वो जतन सच्चा, वो अच्छा, तरे बर काफी। घर गृहस्थी वाला ला कम से कम कितना पूजा करना चाहिए, कम से कम कितना भजन करना चाहिए? घर गृहस्थी वाला अधिक से अधिक जितना करो, कम से कम कितना? रोज सुबह अउ शाम ले प्रभु के नाम अउ करत रह तो अतका काफी। हाँ? नहा खोर के आथस, तीन ठन अगरबत्ती जला अउ देवता कुरिया म जा। आरती उतार के खोंच दे, अउ का कहि दे, तोर नियम विधि नी जानों मालिक, तोर दया बनाए रखबे। पाँव पर, चुरे हे तेला खा, अउ बूता काम में जा। बिहनिया के पूजा हो गे। दिन भर कनिहा टूटा अउ कमा, सांझ किना गोड़ हाथ ला धो, तीन ठन अगरबत्ती जला, अउ फेर देवता कुरिया में जा। आरती उतार के खोंच दे, अउ सांझ किन का कहि दे, दिन भर में मोर से कहीं गलती होइस होही, तेला क्षमा करबे मालिक, तोर दया बनाए रखबे। पाँव पर अउ रेंग, चुरे हे तेला खा, अउ लात तान के सूत। घर गृहस्थी बर कोन कहाथे? गोस्वामी जी। अजी एक घड़ी आधो घड़ी, अउ पुनि आधो की आध। लेकिन इही ह सच्चा हो, तुलसी चर्चा राम के कटै कोट अपराध। तुलसी चर्चा राम के, जय हो। तुलसी चर्चा राम के कटै कोट अपराध। राम जी का नाम प्राणों से भी प्यारा है। राम जी का नाम प्राणों से भी प्यारा है। राम जी का नाम प्राणों से भी प्यारा, प्राणों से भी प्यारा है राम। ओ जिसने पापियों को तारा, जिसने पापियों को तारा है, राम जी का नाम प्राणों से भी प्यारा है। राम जी का नाम प्राणों से भी प्यारा है। राम जी का नाम। जय हो। भगवान की लीला देख, हाँ? रामायण में दो पात्र मेन हे, ये पूरा रामायण में दो पात्र मेन हे। कोई भी सीरियल में, कोई भी पिक्चर में दू ठन पात्र मेन रथे। कोन? नायक अउ खलनायक। नायक अउ, इमे दू ठन पात्र हे, राम अउ, आई, गोठियान वो, राम अउ रावण। अउ दुनों झन एके रास के, एके राशि हे नी, राम अउ रावण। हाँ। राम तो बढ़िया रिहिस, ओकर कर्म अच्छा रिहिस, लेकिन रावण तक बढ़िया रिहिस। बोलो बजरंग बली की जय हो। अच्छा बता, शुरू से कोई राक्षस होथे का? नहीं होय। करम ह बिगड़थे तब दैत्य बन जाथे। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। रावण के कार्य भी बड़ा सुंदर चले। रावण कोन हे? राक्षस नहीं हो। उत्तम कुल पुलस्त के नाती, वेद के ज्ञाता पंडित हे। रावण कोन हे? वेद के ज्ञाता पंडित। हाँ। पूजा करे ल जाय, यज्ञ करे ल जाय, पाठ करे ल जाय, त वहू ल पाँव लगी महाराज का। पूजा पाठ करे ल आथे तेला पाँव परथो नहीं। पाँव परत महाराज। रावण के तक पूजा हो। बोलो बजरंग बली की जय हो। काबर कर्मकांडी पंडित रिहिस हो, कर्मकांडी पंडित। हाँ। शंकर भगवान घर कथा पढ़े ल गिस ते दिन ले ओकर नेत घात बिगड़ गे। बोलो शंकर भगवान की जय हो। ये दे बइठे नहीं भोले बाबा, तिकरे घा। हाँ। एक दिन भोलेनाथ माला जपत बइठे रहा, ध्यान लगे रहा, पार्वती ओला मनाइस अउ जगाइस, भोला, भोला, भोला। शंकर जी कथे, माला जपत हों, नहीं दिखत तोला? भारी डिस्टर्ब करथस। का चाहिए बोल, का चाहिए? पार्वती कथे, ते त आँखी मूंद के बइठे रथस, घाम में पियास रे, पानी रे, बरसात ले, तोला फरक नहीं परे, हम कइसे करथन ते हम जानथन। अरे त का कहना हे बोल? मोर बर एक ठन घर बना दे भोला, मोर बर एक ठन घर बना दे। शंकर भगवान कथे, रे पगली, उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना, सत हरि भजन। उमा कहूँ मैं अनुभव अपना, उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन। जगत सब सपना। सत हरि भजन जगत सब सपना। सत हरि भजन जगत सब सपना। सत हरि भजन जगत सब सपना। बोलो शंकर भगवान की जय हो। शंकर भगवान समझाइस अपन बाई पार्वती। पार्वती का किहिस, मोर बर एक ठन घर बना। ते आँखी ल मूंद के बइठे रथस, मैं कहाँ रहूं, मैं डोंगरी में बइठे रहूं। घर बना। शंकर भगवान कथे, घर दुआर के चक्कर में मत पर। ये सपना हे, जतका देखत हस ना चमक दमक, ये चरदिनिया हे नहीं। ये दुनिया में जतका तोर नजर के सामने हे, ये सब नासवान हे, नासवान। घर ह फूट जाही, टूट जाही, गाड़ी मोटर बिगड़ जाही, सर जाही, घुन जाही। निमान से टीवी अचानक उड़ जाही, सोफा टूट जाही, त पलंग ल घुना खा देथे। अरे ये तो सांसारिक सामान हे, ते जे काया में घमंड करत हस, ते एक दिन नाश हो जाही। बोलो बजरंग बली की जय हो। त सत्य का हे? ये पूरा दुनिया में सत्य, तीन लोक 14 भुवन में राम के नाम, भगवान के नाम, एकर ले बड़े सत्य नहीं हे। तब तो आदमी मरथे, त ओला माटी दे के लेगथे, त काय कथे? लेगइया मन, राम नाम, राम नाम, बाकी दुनिया झूठ, बाकी दुनिया झूठ। मेला मड़ई के दुकान ला देखबे, 2 दिन के मड़ई रे तो सजे रही, अब 3 दिन बाद जा ना, खाली डिस्पोजल मन फेंकाय रही, झिल्ली कचरा के मारे ठिकाना नहीं रहा। वइसने माया के बाजार हे, ये 4 दिन में कर सजे। एला समझाइस भगवान शंकर, कोन ला? पार्वती ला। मान त जिद, अब्बड़ जिद। कई जगह माई लोगन मन अब्बड़ जिद्दी होथे। तुम्हर गांव के मन ला नहीं कहत भाई। अब्बड़ जिद्दी होना मतलब होना। अब कहूं ओकर मांग पूरा नहीं होही त, तहन साग पान नहीं मिठाय। वो तो तेल ह फोरन के लइक होय नहीं, गोंदली ल फेंक दिही। अब करही चटवा अतका जोर से बाजही, कभू कही कबे को। गृहिणी खुश हे, त तोर घर में आनंद ही आनंद। बोलो बजरंग बली की जय हो। आज पार्वती रिसा गे, मोला महल होना मतलब होना। शंकर भगवान मना डरिस, नी मानी। जी खिसिया गे, भोले बाबा कथे, विश्वकर्मा प्रगट हो, प्रगट हो गे ब्रह्मा के बेटा, काय आज्ञा हे प्रभु? अरे एकर बर एक ठन बिल्डिंग बना, परेशान कर दे। मटेरियल गिरवा डारे हस किहिस मिस्त्री हे। ईंटा पथरा आ गे हे, छड़ सीमेंट आ गे हे। शंकर जी कथे, अरे काला पथरा के बनाहूं, कोनो काल के बनाहूं? सोन के महल बना दे, सोन के। जो आ गे। कुबेर के खजाना लानिस सोना, अब वो तो विश्वकर्मा हे, ओला गिलाव बनाए के जरूरत नहीं हे। एक दो तीन 50 दो। फाट ले महल तैयार। सोने सोन के नींव से लेके गुंबज तक। शंकर जी कथे, पार्वती जा देख, ओ दे बन गे बिल्डिंग। सुत ले उठिस पार्वती गिस, अउ महल में खुसरिस। अउ चारों मुड़ा ल देखिस अउ निकल गे, ओकर मुंह बिगड़ गे। भोलेनाथ कथे, कइसे? ओला घर ए कथस, बनाए हे तेला घर ए कथस। शंकर जी कथे, त कइसने रथे? वइसने नी रहय घर ह, टीक ले एक ठन बने हे। पार्वती कथे, घर कइसना होथे जानथस? भोला कथे, कइसना रथे? वो बनाए हस तिहां, न रंधनी कुरिया हे, न बैठक हे, न हाल हे, न परछी हे, न बारी हे, न बखरी। तुंहर घर में ये सब चीज हे नहीं? रांधे कूटे बर अलग कुरिया हे नहीं? बैठक अलग, हाल अलग, हे? सोए बसे सब अलग अलग। पार्वती मैया कथे, पूरा सुख सुविधा फैसिलिटी होना मोला का। टीक ले एक ठन बड़ सही बना दे। कते कर हमन रबो, कते कर लोग लइका ही ते रही, कते कर सगा सोदर रही ते, हाँ, कते कर मैं रांधहूं कूटहूं, कते कर हमन नागिन देखबो। मतलब बैठक उठक। शंकर भगवान कथे, ओकरे सेती तोला चेताए हंव बेला। आस मन मरे ममता मरे मर मर जाए शरीर, आशा तृष्णा ना मरे कह गए दास कबीर। एक आस पूरा होए के बाद दूसरा आस तत्काल जाग जाथे। आदमी के मरत ले आस पूरा नहीं। पार्वती कथे, मोला अच्छा से महल बना के देना, बनइया बनाथे तोला का कंजूसी। शंकर भगवान कथे, मोला कंजूस कथस, जबकि ओकर नाम का हे? अवघड़ दानी। ओकर अतका दानी दुनिया में कोई नहीं। बोलो शंकर भगवान की जय हो। विश्वकर्मा ल बलाइस अउ कथे, सुन, मिस्त्री, काय भोला? अतका एकन महल बनाए, अतका का बिहनिया किन के खुसरे के चालू करे, ते दिन बुड़ जाए, फेर कुरिया झन सिराए। अतका एकन। भोला कथे, जा, नेम प्लेट ठोंकवा दा, कते कते काय काय बनावे। त टरे नहीं पार्वती। हाँ, भोला, अउ का होगे तोला? नवा घर बनाए हस, उद्घाटन कराबो त तो जाबो। हड़िया तौली कइसे लेगबो दई, पूजा पाठ करे बिना, हाथा वाथा मराए बिना। त का कहना हे तो सत्यनारायण के कथा कहाबो, बोलो सत्यनारायण भगवान की जय हो। त बने असन महाराज ले बोला कथा पढ़े बर उद्घाटन में। त वो समय बने असन महाराज कोन रिहिस? अरे लंका का रावण, लंका का रावण। अरे वेद ज्ञाता पंडित जी, वेद ज्ञाता। लंका का रावण, लंका का रावण, वेद ज्ञाता पंडित जी। बोलिए भागवत भगवान की जय हो। वही देख ले, जय हो, गय हो मत होय, जय हो, गय हो होइस नहीं, तहां सुस्ती हे एकर डेरा जमा ली। मैं कहूं ए हो, तुमन कहू काय हो, ए हो, आई काय हो कहा को, ए हो। भोले बाबा की जय हो। ए हो। गांव के शीतला माता की जय हो। ए हो। आधा झन कथे काय। भगवान की लीला देखो, भगवान के भजन कीर्तन चलत हे ना, तेकर बिल्कुल चुस्ती के साथ बैठना चाहिए। काबर? कुंभकर्ण के परिवार नेता रथे। रामायण भागवत भजन करनी, ते जतकी धर्म डहन आगे बढ़बे, तोला ब्रेकर बनाने वाला था कहीं। हाँ? पार्वती मैया किहिस, घर के उद्घाटन करना हे महाराज बला। रावण ल बुलावा होइस, रावण पंडित आइस। अब वो जतका बेर ले आइस, महल ला देख के चक्कर खा गे रावण महाराज। अरे दादा रे, एको घर उद्घाटन में अतका अपन फैसिलिटी वाला नहीं देखे। सोन के महल, कोई दूसरा मटेरियल उपयोग नहीं करे, पूरा टोटल चौखट तक सोन के, कपाट तक सोन के, सिटकिनी तक सोन के, अउ संखरी तक, तारा तक, अउ कुची तक। रावण कथे, रे बाप रे। अब कथा चालू होइस, त कथा पढ़े अउ नजर ओकर उही डहन जाय। शंकर जी कथे, कइसे अटक अटक के पढ़थस महाराज? लगातार चलत हे, गला म खराश हे का? ओकर नजर गड़े हे सोन। लटपट पढ़िस सत्यनारायण के कथा ला, बोलो शंकर भगवान की जय हो। अब सत्यनारायण के कथा पढ़े के बाद आरती करिस, आरती के बाद दक्षिणा मांगिस भोलेनाथ, प्रभु आपके घर के उद्घाटन होगे, अब पूजा पाठ करे तेकर ब्राह्मण दक्षिणा ददा, दक्षिणा प्रदान। शंकर जी कथे, रावण, मैं अपन होके तोला का दूहूं, तोला दक्षिणा म का चाहिए? ते कैलाशी के घर में आय, मांग, तोला का चाहिए? मौका मिल गे रावण ला, मैं मांगहूं तेला देबे? शंकर भगवान कथे, लबरा समझे। मांग, मौका मिल गे, चौका मार दिस रावण। हाँ, ब्राह्मण दक्षिणा में जतका सोन के बिल्डिंग ला दे, देख, अउ चौंर धरा हे भोलेनाथ। शंकर भगवान कथे ले, पार्वती देखे गे, कल्लई हो को घर बनवा, पूरा टोटल महल एको ठन नी छोड़िस रावण की, सब ला ब्राह्मण दक्षिणा में दे। शंकर जी कथे ले। अब पति दान दे दिस, का करी? चुपचाप रहा, मने मन में खिसियाय माता रानी। हाँ, हत रे महाराज, एको ठन ला मांगते ते बनती, सब बोल, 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 शंकर भगवान दे। अउ चौंर धरा दी, भुरसी दक्षिणा। तउ का खांगे? त बड़ा विचित्र बात। देख, उही कर ले रावण बिगड़े। प्रथम गलती हे रावण के। शास्त्र में बड़ गलती हे। हाँ, लेकिन तीन गलती मेन बताय गे हे, ओकर गलती ल गिनबे तोर कई जनम बीत जाही, फेर रावण के गलती पूरा नहीं गिना। लेकिन पंडित को दैत्य कहने में तीन गलती मेन हे। बोलो बजरंग बली की जय हो। ओकर सेती महाराज ला राक्षस कहि दिस। प्रथम गलती गुरु से विश्वासघात। शिव ला गुरु माने रावण। बोलो शंकर भगवान की जय हो। अब गुरु बाबा चेला ल कहाथे, बेटा मांग, तोला जो चाहिए मांग। तब फबे के लइक ल मांगबे नहीं। हुरसी दक्षिणा दे, तब का लागही मांग, तोर घरवाली ल दे दे कहि दिही। भोलेनाथ ला हुरसी दक्षिणा पार्वती ल दे, शंकर भगवान कथे ले। है कोई दानी? है? इधर ही उसने कथा म होही त, आजकल कथा वथा में उसने मांग होही त, टंगिया निकलही। पाप परही, परही। दान कर दिस। गांड़ जोरे रहिस तेला सुलर दिस। पार्वती रोय, भोला, भोला। शंकर जी कथे, अउ मत देख मोला, तोला समझाएंव रे भाई। त जिद करे घर, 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 घर संझा। नारद मुनि मुक्त करिस कोन ला? रावण के चंगुल से माता भवानी ला। बोलो शंकर भगवान की जय हो। उही रावण लंका में निवास करिस। ओकर बाद सोने के लंका बनिस लंका। पहिली नी रिहिस सोन के लंका। शिव के पायदान ला ले जाके लंका में स्थिर कर दिस। ओकर बाद रावण के महल सोन के होगे। अउ जब सोन के महल में रहे चालू करिस, हव बेटा, का नाम रे? आरव। सद्बुद्धि दे माता रानी। बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। गुरु हमारे सवरिया, घर घर बजा बसुरिया। गुरु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। प्रभु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। गुरु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। गुरु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। गुरु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। बोलो शंकर भगवान की जय हो। कनक कनक ते सौ गुनी मादकता अधिका। हाँ, जेकर कर ज्यादा सोना होथे ते बउराथे। रावण बउराए चालू कब होइस? जब सोन के महल पाइस, तब बउराइस रावण। हाँ? फूलथे आदमी ना। आज भी भोरहा म जियथन, हाँ? आधा दुख हमर सेती पाथन हम, हमर करम के सेती। हमर से का नी छूटे? मैं ह नी छूटे। हमर से मैं ह नी छूटत हे। इसको मैं खरीदा, उसको मैं खरीदा, इसको मैं चलाता, उसको मैं चलाता, इसको मैं करता, उसको मैं, मैं, मैं। उही मैं ह तोला पेरत हे। बोलो बजरंग बली की जय हो। मैं ला छोड़, फिर देख, तोर रस्ता के कांटा ला भगवान नी बिनही त कहिबे। बोलो दुर्गा मैया की जय हो। मैं ला नी छोड़त। भोरहा म जियत हे, मैं करता। रेलगाड़ी एक ठन खड़े रहा, एक ठन रेलगाड़ी खड़े रहा। रेलगाड़ी, अरे बताओ न, वो रेलगाड़ी, अउ आघू पटरी म कुकुर ह सुते रहा, कुकुर ह, रेलगाड़ी खड़े रहा, अउ आघू कुकुर ह, कुकुर ह, कुकुर के उल्टी होइस, रेलगाड़ी के चालू होगे। कुकुर के उल्टी होइस अउ रेलगाड़ी के, कुकुर पलट के देखिस, कुकुर ल भोरहा होगे। अरे दादा रे, मैं खड़े हों त रेलगाड़ी चालू होगे कहा कुकुर। मोर खड़े होय से रेलगाड़ी चालू होगे। कुकुर कथे, रात हो, थोड़ा रेंग के देखना चाहिए। त कुकुर आघू पटरी म रेंगिस, त चालू हे ते रेलगाड़ी ढुलही नहीं। रेलगाड़ी तको ढुली, पलट के देखिस कुकुर, बाप रे पावर मोर, अतका बड़ रेलगाड़ी में तीरत हों कहे कुकुर, अउ पटरी के आघू आघू रेंगत। हाँ। कुकुर सोचिस रात, रफ्तार बढ़ाना चाहिए। कुकुर दौड़ाई के रफ्तार बढ़ाही, त रेलगाड़ी के रफ्तार बढ़ही। कुकुर दौड़त हे, रेलगाड़ी पीछू पीछू दौड़त हे। अचानक कुकुर का सोचे, रेलगाड़ी में तीरथ हो, मैं खड़े होहूं, मतलब रेलगाड़ी तको खड़े हो। अच्छा दौड़ लिस कुकुर हा, अउ बीच पटरी में खड़े हो दिस। त कुकुर के खड़े होय, रेलगाड़ी खड़े होही, चटनी बन गे। तब भरम ल छोड़, मैं कर्ता मत कह, तोर हमर में कोई औकात नहीं है। पूरा दुनिया ल कोन चलाथे? भगवान। हाँ? हम सब बहाने। मेरा आपकी कृपा से एक दू ठन नहीं, सब काम हो रहा। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है। पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है। हैरान है जमाना, मंजिल भी मिल रही है। हैरान है जमाना, मंजिल भी मिल रही है। करता नहीं मैं कुछ भी, करता नहीं मैं कुछ भी, सब काम हो रहा। करता नहीं मैं कुछ भी, सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। हो। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। बड़ा सुंदर सूत्र लिखे हे रामायण में पूज्यपाद गोस्वामी जी मन। जीवन ला सुखमय बनाए। पर धन पाथर जानिए, अउ पर त्रिय मातु समान, अब इतने में हरि ना मिले तो तुलसी झूठ जबान। बड़ा सहज तरीका जीवन ला सुखमय बनाए के। पर धन पाथर जानिए, अउ पर त्रिय मातु समान, इतने में हरि ना मिले तो तुलसी झूठ जबान। पर के धन ला पथरा जान, अउ पर के बेटी बहिनी ला सम्मान के नजर से देख। बोलो दुर्गा मैया की जय हो। अतका करे त रामायण पढ़े के जरूरत नहीं है, भवसागर से पार हो जाबे। बोलो बजरंग बली की जय हो। आज का हे, पर के हा नजर में गड़थे, हाँ? मोरो ह मोर ए, तोरो ह मोर ए वाला चलत हे। हाँ? मोर कर हे ते मोरेच ए, बेरा परे म तोरो ह मोरेच ए। राम 14 बरस ले बनवास गिस, अउ भरत का करिस? 14 साल तक अयोध्या में कोन राज करिस? राम नी रिहिस तभो ले राम राज करिस। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। 14 बरस बनवास गिस राम ह, त भरत गद्दी में बइठिस? नी बइठिस। गद्दी में कोन बइठिस? राम के चरण पादुका। मतलब वो नी रिहिस तभो ले अयोध्या में काकर राज रिहिस? राम के राज। ये भाई, अइसे होय। आवाज 14 साल ले कोनो ल जान तो दे बड़े। पटवारी ला पटा पुटी के नाम वाम सब दुरुस्त। आत ले तोर अतकी शाखा नहीं बांचे, वो सब चढ़ दे। बोलो बजरंग बली की जय हो। मैं कहना आसान हे, हाँ, अउ तोरे कहना कठिन हे। बोलो बजरंग बली की जय हो। त तोरे कहे ल सीख। अरे दुनिया वाला नहीं कहा, त भगवान ला कहा, मोर कर जतका हे ते सब तोरे, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तोर, अउ तेरा तुझको सौंपता, क्या लागत है मोर। उही भाव जगाना जरूरी। रामायण काबर होथे? गांव गांव रामायण काबर होथे? अरन बरन के मंडली आही, अउ अबड़ अबड़ बाजा लानही, अउ ढिक्का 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 बजाही, अउ तहन मजा आही तेकरे बारे का। आने वाला हमर जनरेशन, हमर बाल बच्चा, ये रामायण से कुछ सीख ले। कथा कह देना अउ कथा सुन लेना अलग बात, लेकिन रामायण के संदेश हमर संचालक भैया की अनाउंस करिस। रामायण के कथा के साथ साथ रामायण के संदेश को अपने जीवन में उतारो। रामायण का कहाथे? मर्यादा ला मान, तब ते मर्यादा पुरुषोत्तम कथा के हकदार बनबे। बोलो बजरंग बली की जय हो। एमे मोसी दाई के कथा हे, लेकिन वो मोसी दाई कथा नहीं, ते हकीकत में माता ले बड़े दर्जा दे। कैकेयी माता के कथा हे। राम हा कैकेयी ला कौशल्या ले ज्यादा मया करे। काबर? वो हा मोसी दाई नहीं। देख, सउत के कथा हे, भाई भाई के कथा हे, देरानी जेठानी के कथा हे, सास बहू के कथा हे, महतारी बेटी के कथा हे, सबके कथा हे। ओकरे सेती कथा, जीवन के पूरा व्यथा रामायण के कथा बने हे। बोलो शंकर भगवान की जय हो। ये जीवन चरितार्थ कथा। लंकाधिपति रावण बस उही कर ले नेत घात बिगड़िस हो। हाँ? सोना पहिर बउरही जाती। हाँ? आजकल बउराथे। हाँ? त एक ठन कहावत हे, समूह म रखत, समूह म रबे चलत रही का। अउ ज्यादा फूलबे त फूट जाबे। तुंहर धान मड़ई होथे, मेला मेला मड़ई बड़ई भराथे नी? अई भराथे नी वा। हाँ, त गोठिया म सुकुर दुम हो मत बइठे। तब फुग्गा दुकान लगथे नी, तब फुग्गा दुकान कर काकर भीड़ रथे? लइकोरी मन के। नान नान लइका मन, मम्मी, उन्हीं मन फुग्गा ले ले। तब फुग्गा वाला मन कर का करही, बिचारी लइकोरी मन घेरे रथे। अब फुग्गा वाला कइसे करत देखत रबे, एक ठन फुग्गा अउ हवा भरे के पंप ल फुग्गा के मुहड़ा म दता हे, अउ एती पंप मारतेच हे। अउ वो लेवइया मन पूछत, "ये वाला कतका हे गा?" "वो 50 रुपया हे।" अउ वो वाला, "वो 10 रुपया हे।" अब एती हवा मारतेच हे फुग्गा में, "ये वाला, वो 30 रुपया हे।" अब ओती बतई के चक्कर में एती दू पंप उपराहा होगे, फाट ले फूट ले। तब देखथे वो फुग्गा वाला। त जतका समूह हे ततकी म राह। सीमा ला लांघबे त सोन के लंका के रहइया रावण तो नी बांचिस, हमर का औकात हे? बोलो बजरंग बली की जय हो। रावण उही दिन ले बिगड़िस, ओकर कथा वथा पढ़ाई सब बंद होगे, सोन के बिल्डिंग वाला होगे त, हाँ? आजो काल कहूँ ज्यादा कहूँ लेवा गे नहीं, नावा कहूँ झुमका लेवा गे, अउ छट्ठी घर जाना हे, त अक्सर अंताजे हूँ मैं, हाँ, नावा नावा 2-2 तोला के झुमका रो हे, अउ छट्ठी घर जाना हे, त मुड़ ढकई के स्टाइल बदल जाथे। तुंहर गांव के ला नहीं कहत भाई, हमर गांव के ला देखे। ये अइसे ढाकथे नहीं। तब नावा झुमका लेवा हे, तब वो कइसे करी? अइसे करी, ताकि छट्ठी घर में देखे। मतलब सोना हा तोला फुलोही। बोलो बजरंग बली की जय हो। रावण फूल गे, कथा बांचना बंद। ओकर बाद नेवता दे ल आय महाराज, हमर घर के तो पड़े सोना के बिल्डिंग में रथों, तोर 551 रुपया बढ़ जाहूं। अउ धीरे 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 कर्म बह गए, बिगड़ गए, दैत्य हो गए। इंसान ही देवता बनता है और इंसान ही राक्षस। राम धरती में त्रेता युग में आइस त एको जगह रामायण में कहे हमें भगवान हों कहिके, एके जगह कहे हे राम हा? नहीं कहे। जगह जगह का कहे, मैं दशरथ के बेटा हूँ, मैं दशरथ का पुत्र हूँ। लेकिन भगवान कइसे बन गे? दशरथ के बेटा हे तेहा, इंसान बन के ए धरती में भगवान कब बन गे? कर्म, ओकर कर्म ला देखिन कोन? ए धरती के रहइया। त कर्म के पूजा हे, कर्म ही तोला देव बनाही अउ कर्म ही तोला दानव बना दिही। हाँ? गांव में सुने होबे, कथे, ओकर संग काला गोठियाथस, काकरो सुने नहीं माने नहीं, राक्षस हे दो कहा, राक्षस हे कहाथे। अब एक आदमी अइसे हे उहीच गांव में, तेला का कथे आदमी? देवता बरोबर हे भइया, देवता बरोबर। ओकर जगह जगह मान हे। ये संसार कर्माधीन हे, कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करहि सो तस फल चाखा। भगवान न सुख देता है, न दुख देता है। भगवान न सुख दे, न दुख दे, वो केवल तोर कर्म के फल देथे। रोजी बंटइया हे वो, ते करत हस तेकर फल देने वाला। हाँ? न चार आना उपराहा दे, न चार आना कम दे। हाँ? तोर कर्म के अधीन तोला मिलथे सुख अउ दुख। ओकर सेती बड़ा सुंदर पिक्चर वाला मन गाना गाए, बड़ा सुंदर गाना हे। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 ओ जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। बोलो शंकर भगवान की जय हो। त वही सोन के लंका में रहि के रावण राज करत रहय, हाँ? तो एक दिन के बात, रावण टहले ल निकले रहय लंकापुरी घूमे बर, गली वली किंजरे घूमे ल सब कोई जाथन नी, वइसने रावण टहले ल निकले रहय अउ घूम फिर के आइस, त महल में आइस त का देखिस, मंदोदरी रोत बइठे रहय। मंदोदरी रोत रहय, रोत। रावण कथे, अरे, इतने बड़े लंकापति रावण के बाई, तोला का दुख पर गे? मंदोदरी, क्यों रोती है? बात क्या है? त वो चिट करे रोतेच रहय। आंसू गिरत हे टप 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 टप। चुहा। एको झन के आंसू ह ना अब्बड़ जल्दी गिरथे। एकेच कनक सुरुक सारक करही नहीं तहन पल पल ले रो डारही। अउ एको झन मन नहीं, थोड़ा लेट से, थोड़ा देर रेसल सही होही नहीं तब गिरही टप। चेम्मर आंसू कथे नहीं कही। अई अतका दुख पारे काटे आंसू नहीं चुहत कइसे। भगवान की लीला देख, मंदोदरी रोत हे आंसू के धार। रावण पूछे, अरे बात क्या है? शरीर में कोई तकलीफ हे? डॉक्टर हकीम देखाहूं, चिट करेन पोट। बेटा बहू कहीं कहि दे, चिट करेन पोट। तोर फैंसी स्टोर वाला सामान मन सिरा गे का? जनरल स्टोर ले मंगवाहूं। चिट करेन पोट रोते रहय, रोते रहय, रोते रहय। कोई आदमी साथ 15 बार ते बात करबे अउ जबान नी उलही, त गुस्सा लागही। भड़क गे रावण, मोर देखे दुनिया थर्राथे, मैं कौन हूं सारी दुनिया जाने। मोर रेंगे से धरती कांपथे रे भाई, चलत दसानन डोलत अवनी। देवता मोर घर पानी भरथे कि। अउ हकीकत, कैसा बलवान था रावण। रावण इति जात रतिस कहूं एको झन देवता ल देख पारे। एती आ, एती आ। त वो देवता कनो आय, काय? चल तो हमर घर कोटना म पानी भरहूं। त वो देवता कहय, मोला हूम देथे दुनिया के। ते पानी भरबे नहीं। का करे रावण के देखे थर्रा। देवता ह रावण घर पानी भरे। कतका बलवान रावण? शनिदेव देखे दुनिया थर्राथे, शनिदेव देखे दुनिया थर्राथे नी। शनिदेव धर के उल्टा टांग दिस रावण। बोलो बजरंग बली। जय हो। उल्टा धरिस। पेरता हूँ कहता है, मुड़ी खाल्हे डहन अउ गोड़ी ऊपर। लंका मोर मेर। सीता माता के पता लगाय ल गिस बजरंग बली, त मंदिर मंदिर खोजिस, महल महल। त ओर में रहय तेला देख डारिस बजरंग बली। ते कब के भैया? शनिदेव ल बजरंग बली पूछिस, ते इहाँ कब के जी? शनिदेव कहा, बिकट दिन होगे भैया। ओरमा दे हे तो कहा। बजरंग बली कथे, बने बने हवस? शनिदेव कथे, काला बने बने, न चाहा दे, न पोहा दे, न खाय ल दे। हे हनुमान, मुझे मुक्त कर दे रावण की कैद से। बजरंगी ने मुक्त किया शनिदेव को रावण की कैद से। अब अतका बलवान रावण, अब वो रावण अपन घरवाली संग बार बार गोठियाय। अरे का बात हे, बता तो। जवाब न मिले लंकापति रावण, रावण ल कोई जवाब नहीं मिलिस। क्रोध भरे हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। हरि नाम का दीवाना मंजिल को ढूंढता है। हरि नाम का दीवाना मंजिल को ढूंढता है। हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। मंदिर को ढूंढता है, गिरधर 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 को ढूंढता है। नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। जय हो। हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। प्रभु नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। मंदिर को ढूंढता है। मंदिर को ढूंढता है। मंदिर को ढूंढता है। बोलो शंकर भगवान की जय हो। भगवान की लीला देखो। रावण बार बार पूछिस मंदोदरी, कोई जवाब नहीं दिस। रोते गिस, रोते गिस, रावण भड़क गे। मैं लंकापति दशानन तुझे वचन देता हूँ, तू जो मांग करेगी मैं पूरा करूंगा। वचन है, वचन है, वचन। अब एकर बाद नहीं बोलबे ते पुरुषों, तीन वचन हारिस। ते जो मांग करबे पूरा करहूं, लंकापति के वचन। अब तो बोल। मंदोदरी आंसू ल पोंछिस। तीन वचन हराय के बाद आंसू ल पोंछिस मंदोदरी। सामान उमान नहीं सिराय, त कार रोथस? शरीर में कोई तकलीफ हे, डॉक्टर कर ले। हम बने हन, अइसे कहा। त कार रोथस? बेटा बहू कहीं कहीं, कोनो कहीं चिनका। अरे त रोत काबर हस? तोर लंका म मोला कोई दुख नहीं हे मालिक, बस मोर जीवन में एक कमी हे, तेला पूरा कर दे। मोर जीवन में एक कमी हे, तेला पूरा कर दे। का कमी हे? मैं वचन दे हों, ते जे मांग करबे ते पूरा होही। बोल का चाहिए मंदोदरी? मंदोदरी का किहिस? मोला बस एक ठन बेटी दे दे। बोलो दुर्गा मैया की जय हो। बेटी। काबर? रावण के कोरी खइरखा लइका, बेटा, लेकिन कोनो सूल बंधन खाली अलग चला लाई दो का। मंदोदरी का किहिस, एक ठन बेटी दे दे, काबर बेटी ह कुल ला तारथे, बेटी ह कुल ला, हाँ। बेटी बाप ला दानी बनाथे अउ बेटा ह बाप ला भिखारी बनाथे। बोलो बजरंग बली की जय हो। बनाथे ना? बेटी बाप ला दानी बनाथे, चाहे गरीब हो अमीर हो, जिकर घर बेटी आही त बाप कन्यादान करही, त वो बाप ह दानी हे, बेटी के दान करही। अउ करोड़पति क्यों ना रहे, अउ जेकर कर बेटा हे, त वो छोकरी मांगे ला, छोकरी मांगे ला जही नहीं। तोर घर करोड़ के संपत्ति हे, लेकिन ते दूसरा के दुवारी में जाबे अउ तोर बेटा बर मंगइया बन के मांगबे, त बेटी दानी बनाथे अउ बेटा भिखारी बनाथे। बोलो शंकर भगवान जय हो। मंदोदरी किहिस, मोला एक ठन बेटी दे दे। रावण सन्न हो गे। रावण बचन हारे हे, काबर? कहीं ले वाला सामान होही, तुरते ऑर्डर दे के। आजकल तो ऑनलाइन चलत हे। मोबाइल में देख के ऑनलाइन ऑर्डर कर दे, परोन दिन आ गया, आपका सामान आ गया, आप ले जा सकते हैं। बोलो दुर्गा मैया की जय हो। मंदोदरी, यदि कोई दुनिया वाला कहीं सामान मंगाही, तुरंत दे दूं कि बचन हार दिस, लेकिन मंदोदरी का मांगत हे? मोला एक ठन बेटी। त बेटी हा अउ बेटा हा तोर बनाए के दुनिया वाला बनाथे? नहीं बनाए। तीन चीज हा तोर बस में नहीं हे। तीन चीज, जनम, बिहाव अउ मरन। तोला पता नहीं कहाँ जनम लेबे, तोला पता, कहाँ तोर बिहाव होही, तोला पता, कते कर मरबो, हमला पता। जनम विवाह मरन गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। अकाट्य। विधना ने जो लिख दिया, छठी रात के अन्न, राई घटे न तिल बढ़े, रह रे जीव निसंग। सियापति रामचंद्र की जय हो। रावण ला मांग करिस मंदोदरी, मोला एक बेटी दे दे। रावण कथे बड़ा गड़बड़, एक ले दू निकी, अब बचन हारे। महल ले निकल के कुर्सी में बइठ गे अंगना में। अब सोचे रावण का किया जाए, यदि पति अपन बाई के मांग पूरा करे में असमर्थ हे, त अपन पत्नी कर अंकड़ के नहीं होती। अब ओकर मनोकामना ल ते पूरा करे नहीं सकत हस, हैं? त थोड़ा अटिया नहीं सकत। रावण बचन हारे हे, ते जे मांग करबे तेल पूरा करहूं। अब वो बेटी मांगत हे, रावण कथे, अब कइसे करूं, कइसे करूं? त रावण पंडित हे, विचार करके देख सकत रहिस। त एक ठन कहावत सुने होबे, बइगा घर लइका नहीं, बढ़ई घर पीढ़ा नहीं। बइगा के बइगई ह घर में नी लहे। अब बढ़ई घर, बेरा परे में एक ठन पीढ़ा नहीं पा। बढ़ई रोज के का, बर्तन मांजे के बेर कनिहा पिराथे, दू ठन पटनी ल ठेप देना। त बढ़ई का कहे, वो तो घर के बात हे। ले ना काली बनाओ, ले ना काली बनाओ, ले ना। बस्ती भर बर पीढ़ा बना डरे। बढ़ई घर एक ठन पीढ़ा नहीं। बोलो बजरंग बली की जय हो। रावण पंडित हे, चाहतिस तो विचार करके देख सकत रहिस, लेकिन रावण कथे, मोरे विचार ला मिही नहीं देख, नहीं जमही गड़बड़। दूर दूर से विचार वाला बलाइस, लंका में सब विचार वाला हे। त सब विचार वाला के विचार करे के तरीका अलग-अलग, अलग-अलग हे नहीं। काकरो कर जाबे नहीं त तेल धर के आबे, दिया बत्ती में देख के बताहूं कथे। अउ दू ठन बाती बारही, अउ दिया में टिप टिप ले भर दिही तेल, बार दिही दिया ला, बगल में तोला बइठार के दिया सन गोठियाथे ओ बइगा, गोठियाथे नहीं, बरत रथे ते दिया ला, मैं सीधा हो बात कर कर। बरत रथे ते दिया ला, सीधा होके। त एती ले हवा आथे, त बाती अइसे नहीं होथे हो। सीधा हो बात कर, एती ओती मत नाच कर। अरे वो हवा आवत। सब अलग-अलग किसम के बिचरइया, जमो विचार वाला आइन बइठिन। काय आदेश हे लंकेश? लंकापति रावण कथे, विचार के देखो, हमर घर नोनी आय के लहन हे कि नहीं, हमर घर बेटी आय के हे कि नहीं, विचारो। सब विचार वाला विचारिन लंका में। आधा घंटा ले रावण कथे, कइसे कोनो नइ बताव जी? त सब के सब बताइन, महाराज, वो तो विचार में तो टुरा टुरा दिखथे गा। गुड्डू गुड्डू। त एको झन नोनी नी, एको झन। एक झन कन्या के योग तोर विचार में। बड़ा गड़बड़ हे। अब मंदोदरी ल वचन दे हे, ते जे मांग करबे तेला पूरा कर। तब रावण का कर, राजपाट को छोड़कर तप करने जी जाते हैं। राजपाट लंका के छोड़ दिस रावण, अउ तप करे बर चल दिस जंगल। अउ तपस्या में बइठ के मनोकामना पूर्ण करे बर अष्टभुजाधारी माँ जगदम्बा के पुकार करे लगे। बोलो शेरा वाली माता की जय हो। अउ तपस्या काला कथे तप? तप के मतलब का हे? जंगल में जाके बइठ जाना अउ घर दुवार ला छोड़ देना, इही तप नइ हो। ते घर में बइठे बइठे भी तप कर, घर में रहि के तपस्या हो सकथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। अपने आप को थोड़ा देर के लिए भूल के भगवान में समर्पित हो जाना तपस्या हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। त हमर मन से तप नइ होय, होही का? नइ होय। वो तो आरती वारती में रहिथे, देख लेबे, तुंहर गांव दुर्गा बइठारथे नहीं, दुर्गा बइठारथे नहीं वो गिरौद में, त सांझ किन आरती बेरा सकलाथो नहीं, घरो घर ले दिया बत्ती धर के जाथे नहीं, त आरती करत रही ततका बेर ए साल कोंटा म खड़े होके देखबे, 12 आना के चेत आरती म नइ रहय, 4 आना भर आरती करथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। सब आरती ल धरे रही जला के। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी, तुमको निस। मैं देखे हंव खड़े हो। आरती के होत ले पांच घांव, छह घांव तोर चेत ह तोर खुद के ऊपर रही। हाँ, धाय ये खसलत हे ते। एको झन तो आरती ल मढ़ा देथे, अगरबत्ती के लूक कहूं गिर गे गोड़ में तो जय अम्बे गौरी, ओकर बाद फेर चालू कर। त ते सोच के देख, कतका ध्यान तोर ओती हे अउ कतका ध्यान तोर एती। त तोर पूजा के फल तोला मिलही? नइ मिलही। तोर कर मन के ठन हे बता, मन ह के ठन हे? मन के ठन हे? एक। सबके पास मन कितना है? एक। अउ ते वो मन ला पूजा करे के बेर दू ठन करथस, आधा मन ओती अउ आधा मन न एती के होय ना। एक तो ते पूजा कर, पूरा ध्यान लगा, एक तो ते आरती कर, पूरा ध्यान लगा, या फिर दर्पण के आघू म खड़े हो जा अउ देखई होत हे। राम और माया एक साथ नहीं मिलता। बोलो शंकर भगवान की जय हो। रावण तपस्या में बइठ गे। अब माता जगदम्बा ल पुकारे लगे, अष्टभुजाधारी बघवा के सवारी, आसन मार के बइठे रही। अष्टभुजाधारी ये बघवा के सवारी, आसन मार के बइठे रहिबे ना। अष्टभुजाधारी शेर के सवारी, आसन मार के बइठे रहिबे ना। अष्टभुजाधारी ये बघवा के सवारी, आसन मार के बइठे रहिबे ना। आसन मार के बइठे रहिबे मैया, आसन मार के बइठे रहिबे ना। आसन मार के बइठे रहिबे मैया, आसन मार के बइठे रहिबे ना। आसन मार के बइठे रहिबे दाई, आसन मार के बइठे रहिबे ना। आसन मार के बइठे रहिबे दाई, आसन मार के बइठे रहिबे ना। अष्टभुजाधारी माँ शेर के सवारी, आसन मार के बइठे रहिबे ना। अष्टभुजाधारी माँ बघवा के सवारी, आसन मार के बइठे रहिबे ना। अष्टभुजाधारी शेर के सवारी, आसन मार के बैठे रहिथे ना। अष्टभुजाधारी बघवा के सवारी, आसन मार के बैठे रहिथे ना। बोलो जगदम्बा मैया की जय हो। जय जय श्री राम। जय जय श्री राम। भगवान की लीला देख। तपस्या करे बर रावण बैठिस जंगल में, चाहे इत्तेफाक कहो कि प्रभु की लीला माया, जे दिन रावण तपस्या करे ल बैठिस, त रावण अमीर हे। सोन के महल में रथे ते अमीर हे ना। मंडल। जे दिन रावण तपस्या में बैठिस, तिही दिन एक गरीब तपस्या करिस। कहाँ? उही जंगल। तपस्या करे ल के झन बैठिन? दू झन, एक झन अमीर अउ दूसरा गरीब। त कतका गरीब? निच्चट। कतका गरीब? कतका गरीब? काला कथे निच्चट? ना घर हे, ना दुआर, ना खेती हे, ना, अब खेतेच नहीं हे, त कहाँ खार पाही बिचारा? ना धंधा व्यापार, कुछ नहीं, निर्धन, तेला निच्चट गरीब कथे। त घर गोठान तक नहीं हे गांव में, त जंगल में कुंदरा बना के रहय, अतका गरीब। त जिए खाए बर का करे? सुत के उठे अउ खेदा जा, खेदा शिकार, अउ जंगल में खेदा करे अउ मार के लाने, तेला आसपास के गांव में बेचे, अउ दार चाउर लेके जिए खा। वइसने ओकर समय बीतत। एक दिन बासी खाइस, अउ वो शिकारी धनुष बाण धरिस अउ निकलत हे। ओकर घरवाली सिकन्नी रद्दा ल छेंकिस, बस कर, बस कर, जब ले तोर घर आय मैं कहींच के सुख नहीं पाय। रो रो के लड़े अपन घरवाला, वो सिकन्नी, जब ले तोर घर आय मैं कहींच के सुख नहीं पाय। शिकारी कहय, इहाँ दारे चाउर में पूरे नहीं त तोला काला सजा हों। त काला पहिना डारों, अउ काला तोला सजा डारों। सिकन्नीन का कही, मोला गहना गुरिया के लालच नहीं हे, मोला धन दौलत के आस नहीं हे। असली संपत्ति कोन हे? घर गृहस्थी के बाल बच्चा। असली संपत्ति कोन हे? बाल गोपाल। तोर घर कतको पूंजी रहय, अउ एको झन लोग लइका नहीं हे, त वो घर बढ़िया लगथे? कइसे करबे वो संपत्ति ल? कइसे कोठी ल दिन भर झांकत रहिबे? धान ल। धुन गोदरेज के पइसा ल हिल हिल के गनत रहिबे। जे घर में बाल बच्चा नहीं हे, ते घर शमशान सही लाग। बोलो बजरंग बली की जय हो। सिकरनीन किहिस, अतका साल हो गे हमर शादी ला, त न एको झन नोनी, न एको झन बाबू। अब ये सब तोर सेती हे, तोर करम के भुगतना ल मैं भोगत हंव। तोरे सेती हमर घर बाल बच्चा नहीं आय। रो रो के लड़िस। शिकारी कथे, मैं का करेंव? अरे मैं का कर डारेंव? त रोत रोत वो गरीबिन कहय, न ते कभू मंदिर जास, न कभू पूजा करस, न कभू पाठ करस, न कभू रामायण सुनस, न कभू भागवत सुनस। खाली सुत के उठ, पीपई बूता, सुत के उठ, पीपई बूता, सुत के उठ। तोरे करम के भोगना भोगत, ओकरे सेती हमर घर लोग लइका नहीं देते भगवान। भड़क गे शिकारी। अच्छा, मोर करम के भोगना ल ते भोगत हस? त ले अब ते बता, अब ते बता, मोला का करना हे? सिकरनीन कथे, धनुष बाण ल मढ़ा अउ तपस्या म जा। ओकर घरवाली किहिस अपन घरवाला, तोर टिपई बूंद ला छोड़ अउ तपस्या म जा, अउ जब तक बच्चा के वरदान नी पाबे, लहुट के घर झन जा। गुस्सा शिकारी सुनिस अउ धनुष बाण ला फेंक के जंगल की ओर रवाना। जिही जंगल में रावण बइठे हे, तिही जंगल में शिकारी हे। अब ये डहर रावण, ओ पार शिकारी, ओ पार के सरहद में शिकारी, अउ आसन लगा के बइठ गे शिकारी, अउ सोचे, कोरी खइरखत देवता हे, कते देवता ल बलाओं। मैं तो जिंदगी में कभू पूजा पाठ करे नहीं। कोई मंदिर के चौखट में माथा नहीं टेके, कोई भगवान के नाम नहीं लेवंव। ओ कल खाली टिपई। बइठिस अउ सोचे, कोन ला बलाओं? मैं बतात रहेंव कतका कन देवता हे टोटल, 33 करोड़। लेकिन का करबे, अपन देवता ल छोड़ के दूसरा देवता ल झांकत हे। आज बोलो दुर्गा मैया की जय हो। 33 करोड़ तोर कर देवता हे, त तोर देवता तोर मनोकामना पूरा नइ करत हे, ते दूसरा के दुआरी जात हस। तोर देवता चौरी ल सही तरीका से हूम दे, ते जे चाहबे तेला तोर देवता चौरी के देवता दे दिही। बोलो दुर्गा मैया की जय हो। तोर मान गुन ह सही नइ हे, घर के देवता ल मानस नइ हे, अब पड़ोसी के देवता ल झांके ल जात हे। चार मजहब हे, चार, हिंदू, मुस्लिम, सिख और ईसाई। तीन मजहब कट्टर हे। बिन पेंदी के लोटा सही कोन उंडत हे? हमरे में खा। बोलो बजरंग बली की जय हो। धर्म ओकरे सेती संकट में, हमर धर्म ओकरे सेती खतरा में। हमर घर में सुनता नइ हे, दूसरा ल दोष देथन, हमर घर ल बिगाड़ दिस। तोर घर में सुनता राख, कते परोसी लड़ही तेल देखबे, नइ सके। तोर घर में सुनता रही त दुनिया लाख चाहे तोला लड़ा नइ सके। हैं? तोर घर में सुमति लाना जरूरी, हमर हिंदू में सुमति लाना जरूरी। ओकरे सेती मार्गदर्शन बन के रामायण होथे। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। धर्म की रक्षा, सनातन की रक्षा के ए रामायण। कते देवता के नाम जपो कि शिकारी सोचे गरीब हा, कोन ला बलाओं? मैं तो कभू पूजा पाठ करे नइ हंव। अब कोनो ल बलात हंव त कलही। तब बोल गुनिस, त सबले सरल देवता कोन हे? सरल, सीधा कोन हे? भोला। कोन हे? तेकरे सेती ओकर नाम हे। का नाम हे? भोला। भोला कोन ला कथे दाई हो? सोझा। भोला कोन ला कथे? सोझा। गीता घर के दमांद निचट भोला भाला हे दीदी। कथा सुन। भोला मतलब सीधा, सबसे सरल देवता, देवाधिदेव महादेव। ओकर सही निराला कोई देवता नइ हे। कान्हो देवता सन मैचिंग नइ खाय वो। ओकर हर चीज अलग। हाँ? दूसरा देवता दिन भर में एक घाव नहाथे खोरथे। बिहनिया किन होथे नहीं। राम मंदिर में पूजा, दुर्गा मंदिर में पूजा, स्नान ध्यान सुबह। लेकिन शंकर जी फिक्स टाइम हे नहाय के। कोनो 10 बजे उलदथे हर हर, एको झन 12 बजे उलदथे हर हर, एको झन 4 बजे उलदथे हर हर, कतको झन सांझ किन तक हर हर, कतको झन रात किन तक हर हर। शंकर जी कथे उलदत रह, बने लागथे। ठंडा ठंडा। हाँ, जगत से निराला शिव शंकर भोले बाबा। अउ हर चीज, एके ठन चीज नहीं। ये छत्तीसगढ़ के हर गांव में राम के मंदिर नहीं, ये छत्तीसगढ़ के हर गांव में माता रानी के मंदिर नहीं हे, ये छत्तीसगढ़ के हर गांव में बांके बिहारी के मंदिर नहीं हे, लेकिन छत्तीसगढ़ के हर गांव में भोले बाबा, भोले बाबा हे। 20 घर के भी बसे, तिहिचो भोले बाबा सबले सरल। कइसनो मना ले, तोर कर कहींच नइ हे, ते तरिया म नहा, अउ एक बाल्टी पानी धर के जा, अउ हर हर परगट हो जाही। बोलो शंकर भगवान की जय हो। जब हर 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 भोला गुरु महादेव, जब हर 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 भोला गुरु महादेव। हर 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 भोला गुरु महादेव, जब हर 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 भोला गुरु महादेव। हर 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 भोला गुरु महादेव, जब हर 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 भोला गुरु महादेव। जब हर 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 भोला गुरु महादेव, हर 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 भोला गुरु महादेव। बोलो शंकर भगवान की जय हो। जगत से निराले शिव शंकर, जेकर आज रामायण होथे, शिव के रचना रामायण। बोलो शंकर भगवान की जय हो। राम के मंदिर जाबे त देखबे, नानचुन गद्दा रथे अउ नानचुन पलंग। राम जी के मंदिर में पुजारी रखथे नानचुन गद्दा अउ नानचुन पलंग, मतलब राम जी रात में आराम करथे। माता रानी के मंदिर में जाके देखबे, नानचुन गद्दा अउ नानचुन पलंग। माता रानी ला रात में पलना म ओढ़ाथे, सोथे। शंकर जी के मंदिर में गद्दा देखे हस? एको जगह देखे हस? मोला बताबे ईमान से फोन करके। शिव जी के मंदिर में कोई जगह गद्दा नहीं। काबर नहीं हे? जबले दुनिया म हे, केवल एके अइसे देव हे जे नी सुते। प्रमाण पत्र हे लिखित। सब देवता का आराम करे के, पलना म ओढ़ाय के, लेकिन शंकर जी नी सुते। तुलसीदास जी लिखे, दिन अउ रात यदि कोई जगता है तो वो है देवों के देव। हाँ, अउ दिन अउ रात का करथे? ताजा रामायण। सादर जपहु अनंग अराती। दिन अउ रात का बूता करथे? तुम पुनि राम, राम दिन राती। सादर जपहु अनंग अराती। राम दिन राती। सादर जपहु अनंग अराती। तुम पुनि राम, राम दिन राती। सादर जपहु अनंग अराती। तुम पुनि राम, राम दिन राती। बोलो शंकर भगवान की जय हो। उही शंकर जी ला बलाइस, उही शंकर जी। कोन ह? गरीब शिकारी। रावण माता रानी ल पुकार करत हे, तपस्या करत हे, अउ दूसरा सरहद में गरीब बइठे, त गरीब कोन ला बलाइस? शंकर जी ला। हाँ। भोला, मैं बलात हों तोला, मैं जीवन में तोर कभू पूजा पाठ नइ करे हों, लेकिन सुन लेबे पुकार, अउ आके वरदान देबे मोला। जय शंकर भोला। बलाइस। 10 बजे बइठिस। के बजे बइठे हे तपस्या में? 10 बजे। के बजे? के बजे? हाँ, आधा झन नहीं, गोठ बात बंद हो गे का? सुलमुलाव थोड़ा। हाँ, एक जगह कीर्तन चलत रहय हमर, न गोठियाय न बतराय, एक झन ह निच्चट देखे मोला। एती ओती फेर कथा कहत देखों, फेर घूम फिर के नजर जाय, देखतेच रहय। फेर एती ओती कथा कहत कहत फेर अइसन देखतेच रहय। मैं केहेंव ओला सीधा, तोर ध्यान एकदम लगे हे कथा में, एकाग्र चित्त होके ते सुनत हस कथा ला। त ओ का किहिस, मोर तोर कथा से कोई मतलब नहीं हे कहा, मोला तोर कथा से कोई मतलब नहीं। त ते तो निच्चट देखत हस। त न मैं तोर कथा ल सुनत हों, न तोला देखत हों। त काला देखथस? तोर दाढ़ी ल देखथों का? तोर दाढ़ी ल देखथों। मैं कथों, त ते मोर दाढ़ी ल काबर देखथस? ते गाना गाथस त तोर दाढ़ी हालथे। त हमर घर बोकरा हे, तेकर सुरता आथे मोला का। मैं कथों, दुनिया मोला कीर्तन वाला कथे, रामायण वाला कथे, ते बोकरा बना दे हस। ध्यान ला भगवान के कथा म ला, अउ सावधान हो जाओ। बोलो भक्त और भगवान की जय हो। चलो एक भजन के आनंद लो, सबके ताली बजना चाहिए। प्रभु तोर चेहरा आँखी मा झूलत रहिथे ना। प्रभु तोर चेहरा आँखी मा झूलत रहिथे ना। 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 रात दिन तोर सुरता, रात दिन तोर सुरता आवत रहिथे ना। राम तोर चेहरा आँखी मा झूलत रहिथे ना। तोर चेहरा आँखी मा झूलत रहिथे ना। जय हो। संझा बिहनिया मैं हा तोरे मंदिर मा जाथंव। संझा बिहनिया मैं हा तोरे मंदिर मा जाथंव। तोरे मंदिर मा जाके प्रभु जी फूल पान नरियर चढ़ाथंव। तोरे मंदिर मा जाके प्रभु जी फूल पान नरियर चढ़ाथंव। संझा बिहनिया मैं हा तोरे मंदिर मा जाथंव। संझा बिहनिया मैं हा तोरे मंदिर मा जाथंव। तोरे मंदिर मा जाके हरि जी फूल पान नरियर चढ़ाथंव। तोरे मंदिर मा जाके हरि जी फूल पान नरियर चढ़ाथंव। दुखियारा प्रभु तोर डेहरी मा, दुखियारा प्रभु तोर डेहरी मा, हाँसत रहिथे राम। रामा तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। जय हो। तोरे दरस के आशा लेके तोर दुआरी म जाथे। तोरे दरस के आशा लेके तोरे दुआरी म जाथे। मन के मनौती मनाथे प्रभु, खाली झोली भर जाथे। मन के मनौती मनाथे हरि, खाली झोली भर जाथे। तोरे दरस के आशा लेके तोर दुआरी म जाथे। तोरे दरस के आशा लेके तोरे दुआरी म जाथे। मन के मनौती मनाथे हरि जी, खाली झोली भर जाथे। मन के मनौती मनाथे हरि जी, खाली झोली भर जाथे। मन मंदिर मा तोला बसा के, मन मंदिर मा तोला बसा के, गुन गावत रहिथों ना। हरि तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। प्रभु तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। रात दिन तोर सुरता, रात दिन तोर सुरता आवत रहिथे ना। रामा तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। प्रभु तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। हरि तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे। तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। हर हर महादेव। हाँ, भगवान की लीला देख। होइहै सोई जो राम रचि राखा, अउ को कर तर्क बढ़ावही शाखा। आज जतका ये सजे हे ना, काकर कृपा हे? भगवान के। ओकर दया के बिना एक पत्ता नहीं हिले। हाँ? बइठे तेकर ले ना उठे ल सकस ना रेंगे ल सकस। अरे काम करना बड़ धुरिया बात। हाँ? एक ठन गांव के बात बता, तुंहर गांव म सुंदर सब सकला के बइठे हो नी दिन मान, वहू गांव म हांका पराय रहय, काम बुता, हांका पराय हे, काम बुता पान। अउ दू ठन कार्यक्रम राखे रहय, एक ठन झांकी अउ हमर कीर्तन। अउ दिन म पहिली हमर रहय, बाद में, बाद में, बाद में, ये देखो क्या हो ना। हाँ। त 2 बजे दूनों गाड़ी पहुंच गे, झांकी वाला तको अउ कीर्तन वाला तको। गौंटिया घर के बड़े जान बाड़ा म डेरा दिन। बड़े जान बाड़ा, गौंटिया घर। एके जगह डेरा दिन, एक कोंटा म झांकी वाला, एक कोंटा म हमन। ओकर बाद चाय, चाय। चाहा नहीं। चाय। चाहा अउ चाय म अंतर हे। अजारा बनाथे ते चाहा। एक टीन पानी, अउ हजारा चाह पत्ती ल उलद दिस, हजारा शक्कर ल उलद दिस, वो चाह हे। हाँ? चाय ह नपे तौले बनथे, बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ? अक्सर हमन फिंगेश्वर में चाय पीथन, वापसी होथन त, हाँ, 4 महीना लगभग हो गे, रोज के चलत हे हमर दौरा। रात किन वापसी अक्सर फिंगेश्वर में हमन चाय पीथन। त एक दिन पहिली पहुंच गेन, त चाय वाला चाय बनात रहय केटली में, नाप के दूध ल तक नापिस, अउ शक्कर डब्बा ल उठाइस, अउ शक्कर डब्बा में चम्मच हे ते शक्कर ल गने। एक, दो, तीन। मैं देखूंगा शक्कर ल तक गनथे गा। ओकर बाद चाय पत्ती के डब्बा ल उठाइस, ओमे चम्मच ल निकालिस अउ चाय पत्ती डालिस। एक, दो, तीसरइया दारी चाय पत्ती थोड़ा से जादा धरा, त थोड़ा से जादा हो जातिस त का होतिस? हलाय चम्मच ल, हाफ चम्मच मतलब हाफ। ओकर बाद बनइस चाय, थोरको उपनाहल धरे सट ले उठाय, अइसे औंटा के बनइस अउ केटली में ढार दिस चाय लो। अउ कांच गिलास ला धरिस, कांच के गिलास, अउ दंताइस, त दंताय ततका बेर नी ढारे, अउ जइसे ढारना हे, मैं कथों तोर हाथ में तो झलका जाही, ताते ता चाह। त का कहा, तीर में ढारथों त नी दिखे महाराज, तेकर सेती गिलास ला नीचे करथों। तब हमरो मन करइस कड़ी मीठी चाय, चाय पिए, चाय पिए के बाद झांकी वाला का अध्यक्ष मोर करा गे, एके जगह डेरा रहा, अध्यक्ष झांकी वाला, महाराज, काय भैया, हमर दू जगह कार्यक्रम हे, आप मन के इहाँ पहिली हे, लेकिन आप मन यदि तैयार होते, हमन पहिली कर देते। हमर एके ठन कार्यक्रम रहे होते, हमन पहिली चालू करते। मैं कथों ले जा, जा। हमर नंबर पहिली रहिस, लेकिन झांकी वाला ल कहि देन, ले जाओ तुमन कर लो तुम्हर दू जगह कार्यक्रम। लेकिन हाँ, ज्यादा लंबा मत लू। हमरो ध्यान रख, झांकी चालू, 3 बजे दिन मन झांकी चालू, सम्हर सम्हर के जावत जाय, नाच नाच के आवत जाय, सम्हर सम्हर के जावत जाय, नाच। एके जगह डेरा, बनिच लंबा हो गे, उंकर झांकी बनिच लंबा, इमन असकटाय, हमर कतका बेर होही गा? मैं कथों पूछत हंव, त एक झन मेकअप करत रहय, तेला पूछेंव, कस बाबू, तुंहर झांकी कतका बेर बंद होही? त ओ समरत रहय ते मोला किहिस, मैं निकलथों तहन बंद होथे का? मैं निकलथों तहन? मैं कथों ते जल्दी निकल मोर बाप, काबर हमर कलाकार मन असकटात। त ओ का कहा, मोर तो अभी मेकअप बांचे हे गा। त जल्दी सम्हर, का बनत हस, का बनत हस? काली माता। अब इही हमर आखिरी सीन हे, महाकाली दर्शन। अउ सही में बइठे बइठे देखतेच हन, इतना ओरिजिनल ओकर मेकअप, जब पूरा मेकअप करिस, त हूबहू काली माता सौंहत निकले के। देख नहीं पारे। ओकर सन निकले बर एक झन राक्षस बनिस, अउ एक ठन बघवा, बड़े जान मुखड़ा ल पहिनिस, मुखड़ा म दाढ़ी लंबा, ओ, बड़, बड़, बड़। तीनों के तीनों संभर गे। ओती अब आखिरी सीन के गाना शुरू। झांकी वाला मन, आ दाई, पेटी वाला बलात हे। मैं कहा, जा दाई, एक जगह डेरा, जा दाई। त काली माता नी जाय, झांकी वाला मन के संदूक बड़े बड़े रथे नी, वो पेटी ल खोले, सामान ला तितिर बितिर फेंके, वो पेटी ला खोले, सामान ला तितिर बितिर फेंके। अब को जनी का ओकर सुल होइस, सब सामान ला बगरा दिस। ओकर बाद निकालिस बीड़ी, बीड़ी अउ मारिस माचिस अउ फकर फकर पिए। मोला गुस्सा लागिस, ऊंचे बइठे हों। एती आ, एती आ। अतका बड़ काली माता के ते मेकअप करे हस, अउ बीड़ी पियत हस, तोला शरम नी लागे के? अतका बड़ माता के रूप धरे हस। त वो का कहा, मैं आज तक मेकअप के बाद कोई नशा पानी नहीं करूं महाराज। त आज बीड़ी काबर पियत हस? मोर दिमाग काम नहीं करत हे का? त का हो गे? सबला जोरे हे दोकहा मा, मोर खप्पर ला भुला गे। सब जोरा हे, खप्पर ला भुला गे। त काली माता बिना खप्पर के निकलही का? ओकर सीन बिगड़। अब मैं कइसे करूं? मैं कहत हूं, एक काम कर, तोर बीड़ी ल पहिली फेंक, बीड़ी ल फेंक, व्यवस्था करवा। बीड़ी ल फेंकिस, त दिनमान के कार्यक्रम में लइका मन तक बइठे, इशारा करके बलवाएन, पांच छह झन लइका मन आइन। काय महाराज? तुंहर घर परई हे बेटा, परई? वो लइका ल पूछे, परई हे रे, परई? वो लइका साफ किहिस वो, हमर घर तो गैस सिलेंडर में रांधथे कहिस। मैं कहथों, ते जा। फेर दूसरा ल पूछे, तुंहर घर परई? त जेला पूछो गैस सिलेंडर। जेला पूछो, घरो घर गैस सिलेंडर। परई जमाना गय नहीं। हाँ। त एक झन लइका कोंटा म खड़े हे, ते सुन लीस, अब ये मन गिन त वो एके झन हे। महाराज, काय बेटा? हमर बखरी दहन फेंका हे कि एक ठन परई हमर बखरी दहन फेंका हे। मैं कथों दौड़ा जाव लान। बिन के लानिस, त फेंकाय परई बने रही का? कोर ह टूट गे रहा, फूटहा परई लानिस। ए दे हे। मैं कथों काली माता, तोर आधा गाना सिरा गे हे, एक खप्पर बना ले अउ निकल चल। फूटहा परई में खप्पर बनाइस, छेना ल गुड़िस, माटी तेल छितिस, माचिस मारिस, धक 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 खप्पर तेल। सीन तैयार। काली माता के हाथ। राक्षस निकलिस अउ गर्जना करिस मंच में, शेर कूदिस अउ राक्षस के अंत कर मारिस थपोल अउ राक्षस ल मार गिरइस। सीन बन गे। का सीन? राक्षस मरे पड़े हे अउ बघवा ह राक्षस के छाती का, सीन बन गे ना। तेकर बाद निकलिस ओ ह। ओई फुटहा परई। तोला दुर्गा कहो कि माँ काली, चारों धाम म तोर हे पुजारी वो माता रानी। का मैं चढ़ावों तोला दर्शन दे माता मोर, का मैं चढ़ावों तोला दर्शन दे। का मैं चढ़ावों तोला दर्शन दे माता मोर, का मैं चढ़ावों तोला। जय हो। का मैं चढ़ावों तोला दर्शन दे माता मोर, का मैं चढ़ावों तोला दर्शन दे। का मैं चढ़ावों तोला दर्शन दे माता मोर, का मैं चढ़ावों तोला दर्शन दे हो। जय हो। बोलो महाकाली माता की जय हो। भगवान की लीला देख, निकलिस माता काली। जब झांकी में काली माता निकलिस त ओकर श्रृंगार, ओकर मेकअप ला देख के पूरा जनता एकटक होके माता काली के जय जय। न बचकरी ल देखे, न बघवा ल देखे, राक्षस ल, सब। इतना पैसा चढ़िस झांकी में, पैसा ऊपर पैसा, पैसा ऊपर पैसा, पैसा। एकर खप्पर के छेना हा रमच के बरिस, अउ फुटहा कोर दहान ले नानचुन टूट के गिरिस। खाल्हे दहा, कोई ल पता नहीं हे, त खाल्हे म कोन हे? बघवा। अउ ओकर मुखड़ा म दाढ़ी। छेना के गिरिस ते लुक ह दाढ़ी म गिर गे। बघवा के दाढ़ी लेसाय के चालू, चुन, चुन, चुन। बड़े जान मुखड़ा ल पहिने बघवा अइसे करे, कइसे चिटियाही, चिटियाही। त ओकरे दाढ़ी लेसात, आग बरत बरत मुखड़ा म आग लग गे। मुखड़ा पहिने हे तेमे आगी लग गे। बघवा ल पता चल गे, बघवा सोचे, मैं मरेंव, मैं फोकट बघवा बनेंव का, अब मैं मरेंव। अउ आँखी दहान ले देखत हे, मने पइसा चढ़त हे त का? लेकिन ओकर मुखड़ा म आगी लग गे, का करे? त बघवा बने हे ते होशियार रही, सब जनता डहन नजर लगा के देखिन त सबके चेत काकर ऊपर? काली माता। बघवा डहन कोई नहीं दिखत। अइसे करे रहिस ते एक हाथ में अइसे करिस, अउ बरत मुखड़ा ल बघवा ह कलप ले हेरिस, खाल्हे मढ़ाइस, अउ बिन मुखड़ा के पब्लिक ल पता च नहीं चले, बघवा बिन मुखड़ा के। तब बघवा बने हे ते बाँच गे। उत्ता धुर्रा मढ़ाइस त नी देखिस ओ कति कर मढ़ा। खाल्हे म राख दिस फेर, त खाल्हे म सुते हे राक्षस। त मढ़ाइस ते ओकर छाती म माड़ गे बरत मुखड़ा हा। अउ राक्षस ला का कहे रहा रिहर्सल में, तोला हालना डुलना नहीं हे, मरे के एक्टिंग करना हे। त काकरो छाती म आगी बारबे त सुते रहिबो। वो राक्षस सोचे गा, नाटक में मरथों त मरथों, मैं सहीच के नहीं मरों कि। हाँ, भले रोजी दिही तेल मत दिही, अइसे परे रहिस ते बरत मुखड़ा टप ले धरिस अउ, धरिस अउ। वो बरत मुखड़ा पब्लिक डहन फेंका गे उत्ता दे। त एक झन सियनहिन आघू म बइठे रहा, झांकी देखे बर, ये दे मोर डहन ला देख। वो फेंकिस ते मुखड़ा ओकर ओंटी म गिर गे। डोकरी के लुगरा म आगी लग गे। त डोकरी झांकी वाला मन ला अइसे देखाय गा। वो कतहन आघू करे, बचाओ दादा। त बाजा बाजा। पब्लिक समझे डोकरी ल देवता चढ़े। अउ डोकरी के लुगरा बरत। जब पब्लिक डहन पलटिस, झांकी ल बंद करना पड़िस। पूरा बस्ती वाला झांकी वाला मन ला भिड़ गे। काकरो परान लेवत ले झांकी देखो, इसने झांकी। का करे झांकी वाला मन, सब ला बंद करिन अउ हाथ जोड़ के मंच में क्षमा मांगे। बताय के मतलब, ते कतको सजाय रह, कतको संभारे रह, यदि एक कनक चूक होइस, ओला पसंद नहीं आइस, तुरते उझार दिही। बोलो बजरंग बली की जय हो। अब कतको बिगड़त रहय, ओकर मन हे, तब बिगड़त हा संवर जाय। दुनिया को बनाना, सजाना उसी का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। दो बार ताली बजा के भजन करो। शिव जी के जन्म कथा। बोलो शंकर भगवान की जय हो। शंकर भोले बाबा कैसे जन्म लेके धरती में। ताली बजा के भजन करो, सब कोई गाना है, सब ला गाना है। सीताराम सीताराम गाइए गाइए। मिटकाइए नहीं कहा, गाइए। अउ ताली। सीताराम सीताराम। सीताराम सीताराम गाइए गाइए। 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 सीताराम सीताराम गाइए। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। 10 बजे तप करिस गरीब अउ खूब देर तक तप करिस रावण। दूनों की तपस्या सफल। शिव जी प्रकट हो गए गरीब के पुकार में। बोलो शंकर भगवान की जय हो। 2 बजे प्रकट हो गए भोले बाबा, 10 बजे बैठिस, 2 बजे प्रकट। डमरू त्रिशूल के आवाज, शिकारी हड़बड़ा गे। जाग, तेरी तपस्या पूर्ण हुई। गरीब शिकारी उठिस अउ पाँव परिस अउ शंकर जी ला एके ठन बात किहिस, ओ तपस्या करे। का बात? ते ठीक नी करे भोला किहिस, ते अच्छा नी करे भोला। शंकर जी कथे, का गलती कर पारेंव? इतना जल्दी नहीं आना चाहिए ना। कोई नहीं कहय उसे। शिकारी किहिस, 10 बजे बइठे हों, 2 बजे ते प्रगट हो दे भाई। बड़ा विचित्र देवता। तोर अउ कहीं बूता काम नहीं है का, का? शंकर भगवान कथे, कइसे बाजा खाय? अरे प्रगट होय तो खुश होना चाहिए। ठीक बात हे गा, लेकिन एक तो मैं जिंदगी में कभू पूजा पाठ करों नहीं, अउ ले दे के मैं तपस्या में बइठे हों, 10 बजे बइठे हों, ते 2 बजे प्रगट हो दे भाई। शंकर जी कथे, तोला का चाहिए बोल, काबर तप कस, का चाहिए? शिकारी एके ठन बात किहिस का, भोला, मैं दर्शन पा गेंव तोला, अब कहीं नहीं लागे मोला। शंकर जी कथे, ते नियम ल मत बिगाड़, हमन प्रगट होथन त बिना वरदान दे नहीं जा। देवता प्रगट होही, बिना वरदान दे नी जाय। शंकर जी कथे, नियम बिगड़ जाही, कुछु मांग। शिकारी कहाय, दर्शन पा गेंव तोला, अब कहीं नी लागे। शंकर जी कथे, जब तोला कहीं नी लागे त कार दिमाग चाटे ल बइठे हस रे दोका। चिलम भरे रहेंव तेला तीरे बर छोड़ के उत्ता दूर रहती। कहीं न कहीं मांग, घुसिया गे। देवइया ह जोजियाय, मंगइया ल, मांग न रे, नी लागे गा। अरे नानमुन तो मांग, शंकर ह मनई। अउ घुसियाइस तब शिकारी कथे, मांगहूं तेला देबे? मांग। गुड्डू दे दे मोला। शंकर भगवान देखिस ध्यान लगा के, अउ का किहिस, शिकारी, गुड्डू के छोड़ दूसरा मांग, दूसरा वरदान। त शिकारी का किहिस, जब तोर दे के ताकत नइ हे, त कार जोजियाथस, मांग ना। शंकर भगवान ला सुना दिस। शंकर भगवान कथे, तोर नसीब में ब्रह्मा नइ लिखे हे। बाल बच्चा, शिकारी का किहिस शंकर जी ला, वो तोर प्रॉब्लम हे। लिखे का नइ लिखे मैं का जानों, तोर समस्या। ते मांग केहे त बेटा मांगत हंव। अउ सुन भोला, मोला कइसे बेटा चाहिए? तोर समान। बोलो शंकर भगवान की जय हो। जइसे मनु शतरूपा त्रेता युग में तपस्या करिस अउ परमात्मा ल किहिस, तोर समान हमला बेटा चाहिए। त भगवान ह निराकार ह साकार बन के अयोध्या म जनम लिस दशरथ अउ कौशल्या के बेटा। आज उही भाव अउ उही श्रद्धा लेके शिव जी ला पुकार करिस, भोला, तेरे समान पुत्र का वरदान दे। बोलिए भक्त और भगवान की जय हो। शंकर जी किहिस, जा तथास्तु, मैं तुझे वरदान देता हूँ, मैं स्वयं तेरे पुत्र बनकर धरती में जन्म लूंगा और तेरा नाम होगा। शिव के पिता के नाम से तू जाना जाएगा। बोलो शंकर भगवान की जय हो। अउ शायद सिग्नल हे, हमन सिग्नल ला पक्का देखथन, काबर सबके समय लगे रथे, हैं? ये चलत हे गंगा समागम, सब स्नान करइया बइठे हो। इहाँ एक से बढ़ के एक वक्ता प्रवक्ता विद्वान हे, सबके कथा आप मन ला सुनना हे। अउ एती ले इशारा भी हो गे हे। चलो एक अंतिम भजन, ओकर बाद आगे के हमर महोदय जी। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। अंतिम भजन में सबला ताली बजाना हे अउ झूम के गाना हे, ठीक हे? बोलो बांके बिहारी लाल की जय हो। शंकर भगवान की जय हो। मस्ती में रंग मस्ताने हो गए, सब हाथ ऊपर। साईं तेरे नाम के दीवाने हो गए। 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 एक ठन अउ बात, ताली बजाए के बेर ना, थोड़ा थोड़ा अइसे करो। भजन के मस्ती, अरे दुनिया के मस्ती अब्बड़ लूटे, सत्संग के मस्ती ले भजत भजत थोड़ा ए शरीर ला डोला, ए दे, ए दे, भत्ते छुकी के का पत्थरा सही। थोड़ा थोड़ा मस्ती कर। साईं तेरे नाम के दीवाने हो गए। साईं तेरे नाम के दीवाने हो गए। ओ साईं तेरे नाम के दीवाने हो गए। साईं तेरे नाम के दीवाने हो गए। जय हो। रा, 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 रा। रा, रा, रा। अइसे डोलाए बर काबर कहे हों? सबके हृदय में कोन हे? भगवान। सबके हृदय में कोन हे? हवे? हवे? आधा झन के नहीं हे का? सब कर हवे। बजरंग बली के हृदय में राम सीता दिखिस, अयोध्या के मन ला देखाइस, माला मुंदी में देखत रहिस, अयोध्या के मन कथे, "तोर भीतरी में हे, देखा।" नख ला गड़ाइस अउ छाती ला पर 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 चीरिस, चीर दिस। मोर जैकेट के बटन तक टूट गे वो। एला राखे रह। बोलो दुर्गा मैया की जय हो। त केवल हनुमान के सीने में राम सीता नहीं है, सबके सीने में राम और सीता है। त तोला दुनिया नहीं देखाना हे, तोला खुद ला देखना हे। हाँ? त ते झूलबे, त झांकी ओकर बइठे हे, तहू झूलही। अब एको घांव ओकर झूला भीतरी के झूल गे, समझ जा तोर जीवन में आनंद। तेकर सेती झूला, साईं तेरे नाम के दीवाने, दीवाने। साईं तेरे नाम के दीवाने हो गए। हो, हो, बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। साईं तेरे नाम के दीवाने हो गए। जय हो। का चलत हे आजकल? आजकल का चलत हे? ये दुनिया वाला मन का कथे? का कहत हे? मैं तेरे बिना नहीं रह सकती गुड्डू के पापा। उसने वाला जमाना आ गे, मैं तेरे बिना नहीं रह सकती गुड्डू पापा कहा। त गुड्डू के पापा तक कहत हे, मैं तेरे बिना नहीं रह सकता गुड्डू के। अउ लबारी हे, यहू लबरी, वहू लबरा हे। ये दुनिया वाला कतका मया करथे, जान ले। ये दुनिया के रहइया तोला कतका मया करथे। माटी दे के आथे अउ मांदी में बइठ के, मांदी में बइठ के उद्दे लेस के आथे, वो रोसना लेके अतका मया करथे। देखे, दूसरा ल का कबे, जेकर घर घटना घटे हे, तहू खाथे, खाथे नहीं, नहवाल ले ही तहन देखबे, तुंहरे वाला टोली में। ये दे बइठ गे तहन नहवाल ले ही तहन। मैं कइसे जीहूं जोड़ी? मैं का करों मालिक? मैं कइसे जीहूं राजा? त नहवन में गे ते में तीन झन मन आथे हो। कइसे करबे काकी? दुनिया के दस्तूर हे, आज तोर घर काली मोर घर। वो गोठियात तेकर रोल खतम, फेर दूसरा आगे। जी बचाए बर एक कांवरा खाए लागही बड़े दई का। अब वो दुखियारा ल उठा के लेके मांदी में बइठारथे, निमान से बइठारथे, दुखियारा ल तक बइठारथे नी, अउ मना बुझा के बइठारथे, अउ पतरी वाला ओला दे दिस। का करही बिचारी, सुरुक सरक करत अउ पतरी ल तीप डारिस। दुखियारा के भात वाला पहिली लेग दिस ओकरे कर। तीर में आइस भात वाला त का कहाथे हो? लटलटहा ल मत देबे बेटा, फरफरहा असन ल देबे का। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब सोच ले, उद्दे रोइस हे कइसे जीहूं जोड़ी, त ते कइसे जीबे फरफरहा भात खा। स्वारथ लागी करे सब प्रीति, सुर नर मुनि सबके यही रीति। ये दुनिया सच्चा प्रेम नहीं करता, स्वार्थ के पीछे। हाँ? सच्चा प्रेम कोन करथे? ओ भगवान, ओ परमात्मा, ओ गुरु। त तेरे बिना कहना हे ना, त दुनिया ल मत कह तेरे बिना नहीं रह सकत। काकर बिना नहीं रह सकत जानथस? भगवान के दया के बिना। कहना हे तो उही ल कह, तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जगता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जलता नहीं। जय हो। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जगता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जलता नहीं। सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से बेगाने हो गए। बाबा, बाबा, साईं तेरे नाम के दीवाने हो गए। साईं तेरे नाम के दीवाने हो गए। दीवाने। गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। ओ बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। ओ साईं तेरे नाम के दीवाने हो गए। ओ साईं तेरे नाम के दीवाने हो गए। आज बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। ओ बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बोलो सांचे दरबार की जय हो। सियापति रामचंद्र की जय हो। हर हर महादेव। बोलो राजा रामचंद्र की, उमापति महादेव की। बहुत सुंदर प्रस्तुति आदरणीय टीकम महाराज जी, अउ ओतके सुंदर संगीत अउ बहुत जोरदार पावन प्रसंग लेकर के आप ये पावन मंच में आए रहे हो। अयोध्या कांड के दोहा क्रमांक 100। अउ केवट संवाद ला आप बहुत सुंदर ढंग से शुरुआत में बांधे हो, हम सबला श्रवण कराए हुए कर लिए। समस्त ग्रामवासी गिरौद के ओर से आपला सहृदय साधुवाद प्रेषित सादर प्रणाम करते हुए, सुनि केवट के बैन प्रेम लपेटे अटपटे, बिहसे करुणा एन चितई जानकी लखन तनु। ये पावन प्रसंग में आप बहुत सुंदर व्याख्यान डालत रहे हो, सुने हो नहीं सब झन। केवट हा जब भगवान के दोनों गोड़ ला मांगिस धोए बर, तो भगवान हा माता सीता अउ लक्ष्मण डहर ला देख के हाँसिस। काबर हाँसिस? वइसे आदरणीय अपन स्तर में बताइस हे, बहुत छोटे से आप ला बता के प्रयास कर दो। बचपन में भगवान राम संग लक्ष्मण सुतय, अउ जब सुतय ना तो जइसे उल्टा सुतय लक्ष्मण ह, जइसे कि राम के सर ह पूर्व दिशा की ओर हे मान ले जाए, तो लक्ष्मण के सर कति रहिथे? पश्चिम दिशा की ओर, मतलब ओकर गोड़ डहर ओकर मुड़ रहय। अउ भगवान के अंगूठा ला, गोड़ के अंगूठा ला लक्ष्मण ह चुचरय, अउ जब तक वो नहीं चुचतिस तब तक ओकर नींद ह परबे नहीं करय। ओतका ओकर प्रेमी रहिस हे। जब भगवान के शादी होइस, बिहाव होइस, माता सीता घर आइस, तो ओकर चरण सेवा के मौका लक्ष्मण ला मिलबे नहीं करे। रोज चरण सेवा करे लक्ष्मण। राहेर कड़ी बरोबर सुखा गे गा लक्ष्मण। सोचत सोचत कि मोला भगवान के चरण सेवा मिलत नहीं हे। एक दिन भगवान राम पूछ पड़िस, एक दिन, कइसे राहेर काड़ी बरोबर सुखावत जात हच रे? हैं? खात पियत नहीं का? तोर भौजी बने खाए पिए नहीं दे का? लक्ष्मण ल मिल गे मौका, का बतावं भगवान, जब ले तोर बिहाव होय तब ले हमर जी काल हो गे हे। हैं? पहिली चरण सेवा के मौका मिलत रहिस, अब चरण सेवा घलो नहीं मिलत हे। तो भगवान ह सीता अउ लक्ष्मण ल बइठार के समझाइस अउ समझा के किथे, आज ले एक गोड़ के चरण सेवा तैं करबे अउ एक गोड़ के चरण सेवा ला लक्ष्मण करही। बांट दिस गोड़ ला। एक ठन गोड़ बर झगरा हो रहिस हे मन, अउ आज केवट महाराज दोनों गोड़ ला मांगत हे। ई बात ल लेकर के भगवान राम दोनों डहार ला देख के हाँसत हे, लक्ष्मण ला अउ सीता ला देख के हाँसत हे। सुनि केवट के बैन प्रेम लपेटे अटपटे, अटपटा प्रेम ला देख करके भगवान बहुत खुश हो गए। ये पावन प्रसंग में आप चर्चा करत रहे हो और बहुत सुंदर सुरों के सागर में आपने हमें लुभाया है। छत्तीसगढ़ी भाषा में गीत गाकर ज्ञान गंगा में डुबाया है। वह चंदन भी क्या चंदन है, वह चंदन भी क्या चंदन है जो अपने वन को महका न सका। वह जीवन भी क्या जीवन है जो प्रभु का काम न आ सका, जो प्रभु का काम न आ सका। बहुत सुंदर आप संदेश देवत रहे हो और आपके उद्देश्य घलो रहिस हे कि तुलसी के संदेश ला जन जन तक पहुंचाना, और आप भरपूर पहुंचाए के प्रयास करे हो, राग के साथ, अनुराग के साथ। वइसे मैं भोजनालय में सुते सुते सुनत रहेंव। हाँ, नींद नइ परिस, कथा डहार ध्यान रहिस हे। 3 घंटा के समय महूं मिले रहिस, महूं उपयोग करत रहे हंव। उहां ले मैं तो बस अतके केहेंव संगवारी, बिना साज हर राग अधूरा सा लगता है, बिना साज हर राग अधूरा सा लगता है, मेहंदी बिना सुहाग अधूरा सा लगता है, मिलने पर यदि आंखों में आंसू न आए, वो अनुराग मुझे अधूरा लगता है, वो अनुराग मुझे अधूरा लगता है। बहुत सुंदर प्रस्तुति। अउ आपके प्रस्तुति में श्रोता समाज द्वारा परम आदरणीय, परम सम्मानी देव सराय पटेल जी, दुर्ग ट्रेवल्स वाला हो आप, आपके तरफ से 100 रुपया, श्री जीवन लाल वर्मा जी 100 रुपया, नीलेश साहू अउ खुशबू एवं कंचन वर्मा 11 रुपया, 51 रुपया, मिताली वर्मा जी 10 रुपया, शिवबती पटेल 20 रुपया, मिथिलेश वर्मा 20 रुपया, ललित वर्मा 10 रुपया, अवनी परघनिया 151 रुपया, स्वर्गीय विमल वर्मा जी 50 रुपया, श्री दीना वर्मा जी 100 रुपया, हेमवती वर्मा 101 रुपया, गुप्तदान 20 रुपया, रिद्धि अउ याना आपके तरफ से 10 रुपया, नीलेश यादव जी आपके तरफ से 10 रुपया, स्वर्गीय सोमला सिन्हा 50 रुपया, नेतराम सिन्हा 50 रुपया, स्वर्गीय श्री रामधीन वर्मा, स्वर्गीय दुखनी बाई एवं कुमारी बाई, स्वर्गीय कुमारी लक्ष्मी वर्मा की स्मृति में 404 रुपया। जोरदार ताली बजा दो एक बार। अउ राजेश वर्मा भी आपके तरफ से 200 रुपया, कुमार पटेल 51 रुपया अउ एक श्रीफल के साथ गुप्तदान 10 रुपया, बलराम साहू जी 20 रुपया, नंदू यादव 20 रुपया अउ माननीय सम्माननीय परम आदरणीय श्री तेजराम वर्मा जी आपके भी तरफ से 500 रुपया के राशि मंच तक पहुंचे हे। देने वाला ला घलो साधुवाद अउ लेने वाला ला घलो साधुवाद। संगे संग विदाई के लिए आमंत्रण प्रेषित करो परम आदरणीय मनोहर वर्मा जी, संतोष वर्मा जी, भैया मनोहर वर्मा जी अउ संतोष वर्मा जी, आप दोनों झन आहू। आदरणीय संतोष वर्मा जी, आप शीतला मानस परिवार के व्याख्याकार हरो। बचपन से हमन एक संग रामायण गावत घूमत रहेन साइकिल में। जमाना रिहिस कि साइकिल में 40 किलोमीटर, 50 किलोमीटर के यात्रा मानस में चलत रहिस हे। अब तो फेर निकलन नहीं, साइकिल जमाना खतम हो गे, अइसे हो गे, है ना महाराज जी? अइसन व्याख्याकार आदरणीय संतोष वर्मा जी अउ छोटेलाल वर्मा जी, आपके भी दरबार। अच्छा, अच्छा, सॉरी, सॉरी। बहुत छोटे से पुष्प हे महाराज जी, भूल चूक के लिए क्षमा याचना। आपके ही सिखाए लइका अन। समस्त ग्रामवासी गिरौद के ओर से अउ आयोजन समिति की ओर से आप ला साधुवाद प्रेषित करते हुए दंडवत प्रणाम। भविष्य में अइसन मंच सजाए बर हम कामयाब होएन, तो अइसने आप अउ हमला सहयोग करहू, इही भाव के साथ कि ऐ मेरे राम, ऐ मेरे राम, भूखे को भोजन देना, ऐ मेरे राम, भूखे को भोजन देना और प्यासे को पानी, राम कथा सुनने वाले समस्त श्रोताओं को देना लंबी जिंदगानी, देना लंबी जिंदगानी, देना लंबी जिंदगानी। भूल चूक के लिए क्षमा याचना के साथ आप ला ये पावन मंच से सादर विदाई अउ आमंत्रण प्रेषित करौं परम आदरणीय, परम सम्माननीय